नमस्कार। नमस्कार। हाँ। तो दिनेश जी। हाँ, बोलो। आज जो भी म्हार कने अठे आया छे, अच्छा। सब आपका विचार प्रकट करिया छे। अच्छा, अच्छा। तो आप काई चीज में रुचि राखो छो, आप भी आपका विचार प्रकट करो। बियां रुचि तो थे राखो छो हर चीज में। देखो जी। आप तो बताओ, आप बीती बताओ। अपन तो शाम की टाइम तो देखो। हिंदी में दुख मत पावो, क्यों कलेश करा? थांके कलेश रेलो, म्हारे कलेश रेलो। आपने तो जियां चालता है भी। आपां तो साधारण आदमी छां। हाँ, वो तो थाने आता ही जाण गा छां म्हे। भाई, ये तो कद भी आया, सादा में ही आया छां। समझा कोनी म्हारो कहवा को मतलब? हाँ, समझाओ। शाम ने तो रुचि आ री छे। हाँ। कि भाई आराम से सो जावां। हाँ। फिर भी मान लो मूंड। हाँ, कोई नशो बाधे, सुवाण वालो आ जाए। थे समझो कोनी म्हारी बात, म्हारी भावना की कदर करो। हाँ, थांकी भावना की कदर पड़ी। शाम ने तो आ देखा जा भाई, सुख शांति से सो जाऊं। हाँ, हाँ, कोई कांटे दिवाली करे, काई मतलब बस। थे अतो क्यों जाणो छो म्हारा विषय में? नहीं, बतावां छां जी, म्हे तो थांका विचारां की सराहना कर रिया छां। तो खाणो वाणो खार भाई सुख शांति से सो जावां। खाणो भी खाओ छो थे? अरे, ये आज तुम अच्छा, अच्छा, खा लेता हो ना, कदे खाओ तो खाणो भी पड़े छे जी, नहीं तो काया कियां चाले। फिर भी मान लो कोनी मूंड बणे म्हारो। हाँ, कोनी बणे, कई आदमी कोनी बणे भाई साहब, कोनी बणे। तो थोड़ा सा घूम लिया, फिर लिया, अच्छा, रुचि बता री हूँ म्हारी। अच्छा, घूमबा जाओ जणा खुद ही आ जाओ छो, लोग ही छोड़ जाए छे। अब ए तो देखो, आप समझो छो बात ने, म्हारे खुद ने देख लिया होगा थे। हाँ, कई देर बाद छोड़ भी जा, कदी खुद भी आ जाओ, भूलिया भटका। तो म्हारी तो भावना आ ई छे। हाँ। कि भाई दोनों टाइम। हाँ। आराम सूं आपणो जो गुजर बसर हो रियो छे वो हो जाए। हाँ, अरे, थांका विचार तो बहुत चढ़ता बढ़ता छे। और आप लोगां का दर्शन हो जाए। ओ। और न दर्शन हो तो देख ली, म्हे खुद ही आगा थांकन। हाँ, अगर असी बातां की तो थे ओळ मात, या तो आगलो खुद दे दे थाने दर्शन, नहीं तो थे तो आगला ने द्यो छो ही द्यो छो। ई मामला में तो ओळमा का थे शुरू से ही आचार्य। तो आप म्हारी भावना की कदर करोगा, कोनी करो? जी, थांकी कदर, अरे राम ल्यो थांकी कदर। अरे बैठे छो तो कदर करो आंकी। तो आपको मेरी भावना से ही कदर है कि मेरे से भी कदर है? नहीं, थांकी कदर, थांकी तो सारा ही कुछ है। तो ऐसा है पन्ना जी। हाँ, कहो। मैं तो इसी चीज में रुचि लेता हूँ। अच्छा। और आप लोगों का दर्शन हो जाए मेरे को। हाँ। और मान लो कदे नहीं लादो आप, हाँ। तो दर्शन करबा कोड़े भी आ जाए हम तो। हाँ, हाँ, आ सकते हैं। हैं? तो थे जो थांका जोड़ीदार छा, जो थांको स्टाफ छे। हैं? हाँ, हाँ। जो शाम सुबह थांको इंतजार करता रहे छे, बांका विचारां में तो थे मिलता जुलता छो ही, तो बांका भी कुछ थोड़ा बहुत तो विचार थां कने होला, वे भी प्रकट कर दो। बांका विचारां को मैं देख कर बाद में पतो लगाऊंगा कि भाई काई कर रिया छे अभी तक। हाँ? अभी तक बांका विचारां को पतो कोनी लाग रियो मने। कोनी लाग रियो? 8 बजे बाद में पतो लागे छे भाई सही विचार छे, गलत हो रिया। अच्छा, अच्छा। टाइम टेबल का पिंचर छो थे। 8 बजे बाद में दिख्या हो तो सही, नहीं तो समझ लीजो भाई, सुबह ही पूछांगा। अच्छा, सुबह साई से ता उठ जा जणा। विचारां की तो आ ई छे भाई, रात ने मैं डिस्टर्ब करूं, पहली बात तो भाई मूड बचा ले। हाँ। इस कारण सुबह री विचार का मालूम लागे। विचारां का बहुत सही तो। पण म्हारो कहबा को मतलब इयां छे जी, के जियां थांका विचार प्रकट करबा वाला थे सारा ही पढ़िया लिखिया एक जगह बैठो छो, जिमें थांका कई मित्रगण छे। देखो, औरां को तो आपका विचार थां कन भी प्रकट करता होला। म्हे चार पांच आदमी बहुत मित्रता में छां। अच्छा, अच्छा, मतलब थां से जुड़ियोड़ा छे वे? हाँ, रात और दिन साथ उठा बैठा। अच्छा, अच्छा। तो एक तो छो आंधो। अच्छा, थांका मित्रां की बात दिखे। आंधो और एक बहरो छो। अच्छा, अच्छा, अच्छा। एक के दोनों हाथ कोनी छा। हाँ। और एक के दोनों पग कोनी। ए थांका मित्र छा? ए मित्र। सही बात छे। के कुण? के ऊंट। अरे बोलो, ए कुण? के बोता। के जस्या के तो जस्या ही होता। तो म्हाको दोस्त आंधो कहे छे कि जब मैंने आगरे का ताजमहल का नक्शा बनाया है। कुण सो कियो? आंधो, जिने दिखे ही कोनी जन्म सूं ही। अच्छा, कतई सूरदास पढ़ियो? बिल्कुल, कहे छे मैंने आगरे का ताजमहल का नक्शा बनाया। वो आंधो कियो? आंधो। भाई, आगरा का ताजमहल को नक्शो मैं बनायो। हाँ। फिर? अत्ता में जिका हाथ कोनी दोनों। अच्छा। वो कियो के चुपचाप रे, चुपचाप रे, मैं ही चुण रयो हूँ। जीके जन्मजात ही हाथ कोनी छा। इयां कतई बैठो। हाँ। हाँ। अत्ता में ही बैरो काई के छे बीच में। हाँ। अरे के छे म्हारी कर लियो बुराई करनी छे जत्ती। बैरो। हाँ। अरे वाह भाई मित्रों, बाकी थांकी भी भावना की कदर करता हूँ मैं। अत्ता में काई हुयो, म्हांको चौथो दोस्त जीके दोनूं पग ही कोना। अच्छा। वो काई के छे रे, ठोकर की देर काळजो काढ दूं के। अरे, अरे, अरे। जीके दोनूं पग, चालबा की संज्ञा कोनी, दूसरा लेर जावे। वो काई के छे के ज्यादा मत बोलो, ठोकर की दे और काळजो काढ दूं। इयां कांकी साथ बैठ उठ छे थांकी? काई करां तो? अरे, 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 वाह साहब, थांका विचारां ने सुण मैं यां कृतार्थ होगो बिल्कुल। आप भी आया करो। हैं? आप भी म्हां कन आया करो। निकालांला टाइम। तो फेर म्हांका कईं का लग्या आपको? हैं? म्हांकी बात अच्छा लग्या आपको? हाँ, थांकी बात तो म्हाने कसी दिन बुरी कोनी लाग सके। ठीक है तो फिर। ठीक, आप भी देखा बी कुर्सी ओड़ी चाल दो देखा। अच्छा, कुर्सी पे बैठाते हो? हाँ। नहीं, नीचे भी जगह कर मेली थां बे तुम। चलो, चलो, कुर्सी पे बैठ जाते हैं। पण आज तो देखा बैठो, थांको भी भगवान सीधो चाहे तो कुर्सी पर बिराजो।